जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा, ये तुहर मामी तक हो गे तैयार, अम्मा बाबू सब झन हो गे हन तैयार। त हमन जात हन बोरतरा दादी के, ओखर भतीजा है ना, हमन के बड़े पापा। एके पइत गे रहे मैं ह, दीदी के शादी के नेवता देहे ला बस गे रहे, ओखर बाद मैं नहीं गे रहे, बाबू मन गे रहिन हे। तब जात हन आज घूम के आबो, उहाँ ले जाबो सीधा हमन ह मितान बाबू मन घर किरना जाबो संगवारी हो। ठीक है, तो चला मोर साथ बने रहा, आप मन ला मैं ह घुमावत हव आज। ये दे मैं अभी टोरत हव दौना पत्ती। वहाँ तो पानी भर लो गाड़ी कभी ये खपा। हाँ? अब तुम्हार मामा निकालत हे गाड़ी। पद्मा, ए दे सुहाना। सुहाना, स्कूल ले आवे ना। स्कूल जावत हे। तो 3 बजे असन कपड़ा मन ला सब निकाल के तो मेरा एमा कर देबे बेटी, कुर्सी में। पूरा पूरा पोछा नीचे के जात लेगा। अभी रुके हन संगवारी हो बस स्टैंड में, हवा डलवाए बर रुके रहेन ओकर। अब अभी ये मेरा बाबू ह पान लाए बर गे हे। पान खाबे त है मीठा पान, ये पान खाथे देख लेवा। सुनील आए। कति हे सुनील? त पान वान खा के निकलबो संगवारी हो फिर। आगे का बाबू? गाड़ी में बैठे त ओखर शकल ल देख ले, कैसे हो गए बेंदरी के। हमन ला गाड़ी सूट नहीं करत देखा। अरे, रेंगत जाए करत नहीं बस में। हाँ, बस सूट नहीं करे। स्कूटी ले लेबे। हाँ। स्कूटी में जाए करत है अम्मा। हाँ। चलाए करबे, वो बैठा ले करे पीछू में। हाँ। अब जाए कर, है ना संगवारी हो। ये हरे बस स्टैंड हमर गांव के, ये मुंगेली वाला बस बिलासपुर जाए बर आगे। तो बस ह सीधा बिलासपुर जाही संगवारी हो। अउ जेन एती ले बस आथे तेन ह लोरमी ले आवत हे बस ह, हर हर महादेव, है ना, उहू ह बिलासपुरे जाही। एती मुंगेली हे संगवारी हो, पीछे बिलासपुर। दे संगवारी हो, बाबू ह ले लाइस पान, मीठा पान, अउ का हे? ऋतिक गोल्ड। ऋतिक गोल्ड। अही ला खाए खाए मन आथे जाथे। दे। दे दे पापा हा लेके आइस केला। अउ अभी हमन पहुंच गे हन खामी। अभी हमन पहुंच गे हवन बड़े अम्मा मन घर। त बड़े पापा ह गे रिहिसे काम से बाहर, अउ बड़े अम्मा ह रहिसे। त एदे अभी बइठे हे, सब झन गोठियात हे। त बड़े पापा भी आ गे हेवय, अउ ओह लाहे बड़े अम्मा बर करंज के दतवन, काहे के बड़े अम्मा ह दतवन करथे तेखर बर। ते हवय हमर बड़े पापा। अउ एदे सब झन अब जोहार करत हे, पाँव वाँव परत हे, अउ महूँ पर डरेंव। त ए हवय हमर बड़े पापा, मोर दादी सास के ओखर भतीजा एवय। भैया कहाँ के भौजी? ऐसे कहूँ कहे पावत हे। जानकी। मैं रास्ते में पहली फोन करके पूछ डरे हूँ। कैसे भौजी कह दी का? तभी चाय पानी भी पी डलेन अउ खाना वगैरह भी खा डलेन। तब हमन के होवत हे घर जाए के तैयारी। त ए दे ओमन के तरोई डोरका लगे रिहिसे ओखर घर म, बड़े पापा मन के घर म, अउ ओमन ह बहुत खुश हो गे रिहिसे हमन ला देख के। खाना पीना नहीं खात रिहिसे, बइठे रिहिसे हमरे संग, नहाए खोरे भी नहीं रिहिसे। त अम्मा कहिसे नहा लेवा कहिके, तभो अभी नहीं नहान, ऐसे कहिके नहीं नहान। ए हरे बोरतरा संगवारी हो। आजा, आजा, ला, ला ले, ला, ला, छटपटावत ला। कति? लेबे? ए हरे मुंगेली संगवारी हो, वैष्णो होटल। के नहीं तेल है। ये दे बाबू ह लाहे रसमलाई। ते दे तुहर मामी ल बलाए हो, दे हवय बाहर म, त डर के मारे नहीं आथे अंदर म, एसी चलत कहिके। संगवारी हो, जिहाँ बाबू ह सबले पहले ओखर पोस्टिंग ए किरना म रही, त इहें त इहें ए घर म रहत रिहिस हवय। घर ए ह, त सबले पहले किरना आथन, त हमन इहें आथन, ओखर बाद मितान बाबू मन के घर जाथन। अरे। ए ह दे, ए घर। ये उंखर बाड़ी, सब म साग भाजी लगे रहिथे। अउ अम्मा पापा मन इहाँ रहत रहिसे ना, त अम्मा पापा मन ला साग भाजी लेहे के जरूरत नइ पड़त रहिसे हवय, ना ही लकड़ी वगैरह लेत रहिसे, सब यही मन देत रहिसे। अउ घर म रहत रहिसे त किराया वगैरह भी नइ देत रहिसे, फ्री म रहत रहिसे हवय। त बहुत अच्छा इंसान ए मन ह। जब भी हमन जाथन, त जो भी रहिथे घर बाड़ी म साग भाजी, सब हमन ला देथे। अउ एदे अमारी पटवा हेवय, त एला मैं ह तोड़त हवं। एला कुछ भी खट्टा चीज म बनाथे डार के, एकर पत्ता मन ला, एहू ला। त मैं ह अभी तोड़ लूहूँ दो तीन ठन। अउ बहुत सुंदर इंखर बाड़ी ह, अउ उहू मन बहुत अच्छा हेवय, व्यवहार इमन के बहुत अच्छा लगथे। त अभी जाथन हमन ह ऊपर, छत ऊपर इंखर, मोला लेगत रहिसे तुमा ला देखाय बर। त एदे जाथन, त एदे लगे हे इंखर छत ऊपर म तुमा, कितना सुंदर सुंदर हे, पाँच छः ठो रहिस हे पूरा। अउ रहिस हे कहत रहिसे, लेकिन खराब हो गे रहिस हवय। अभी एतके कन हे दे, गोल वाले भी रहिस हे, अउ लौकी जो होथे लंबा वाले, ओहू रहिस हवय। त मैं अभी तुमा ल देखत हव, अउ लौकी ओती बर छानही म रहिस हवय। त एदे मैं आप मन ला पास से देखात हव। त इसने गोल गोल तुमा हमरो बारी म लगे रहिस हे, लमेरा आ गे रहिस हवय, लेकिन पानी पूरा आइस हे, त सब ह खराब हो गिस हे। त अभी एदे बना के लाइस हे चाय, त सब झन बैठ के एदे चाय पियत हन। अउ एदे पापा अउ एक झन अउ गाँव के आ रहिस हे तेन ह, अउ अम्मा अउ दाई एदे एकरा बैठ के पियत हेवय। त एदे सब झन चाय पियत हे, अउ एमे दीदी ए घरवाली तेन ह पियत हे, अउ एमे सुखात हेवय जिमी कांदा, ओहू मन काट के उबाल के सुखोइस हे। अउ एदे मैं बैठे हव, महू चाय पियत हव। त एकरा नीचे में बैठे रहव, त मोला अच्छा लागत रहिस हे, एखरे बर मैं ह ओई कना बैठ गे रहेंव, चाय भी ओई कना पिए हव बैठे बैठे। त एदे सब झन अभी बैठे हन, अउ ओमेर जोरत हेवय सब चीज हमर बर लेगे बर, तुमा अउ जिमी कांदा सब ला जोरत हेवय। बाड़ी म कुछु साग भाजी रहितिस त ओहू ला लेगतेन, लेकिन अभी बारी म कुछ साग भाजी नइ हेवय, त कुछ नइ लाए हवन। अउ अटर्रा भी रहिस हेवय, त अटर्रा भी नइ पके रहिस हेवय, त ओहू ला नइ लाए हवन। गरम पानी म। एक आध घंटा बूड़े रही ना, तहां ले ना उबालबे त सब रस के ओला डालबे। रस आ गे सब, पाक पाक के गिरत रहिस हे। गरम पानी करके उतार के अउ बोर के ना। हाँ। त एदे पीढ़ा, गाँव वाँव मन ह अइसने पीढ़ा बना के रखे रहय पैरा के। एह पैरा के हवय, मस्त एदे बनाए हवय। अउ अम्मा ह एमा बइठ के देखत हे। पहिली के मन अइसने पीढ़ा राखे रहय। त एदे अम्मा मस्त बइठे हे ओमा। दो ठो रहिस त एक ठो खराब होगे कहिके बतात रहिस हवय, एक ठो बस हे। त अभी आगे हन हमन मितान पापा यहाँ, अउ बहुत टाइम हो गिस हमन ला बइठे, तब हमन खाना खात हन। त एदे खाना खाए बर ले आए हवय। खीर अउ एदे बइठे हन हमन खाए ला। खीर अउ पूड़ी मिल गे हे हमन ला, त खावत हे। एहर बड़े संगवारी हो, बड़ा अच्छा लगत हे नानू। खीर खात हे अम्मा ह, रखे बड़ा खा डरे। मोर ह बचे हे, बड़ा ल खात हंव मैं ह। ये हरे जिमी कांदा संगवारी हो, ये हरे आलू छोले, दाल अउ पूड़ी। जिमी कांदा एक नंबर लगत हे। हैं? खट्टा सब्जी ले हे। त एदे खा डरेन हमन ह, अम्मा खा डरिस, नानू हाथ धोथे, अम्मा ह बचे हे हाथ धोए बर। संगवारी हो, अभी जावत हन मितान बाबू के, ओखर मितान मतलब उहुच मितान बाबू ए, त उखरे घर जाथन, गाँव वाले मितान किथे एला। का चीज हे? ये हरे उखर घर। बैठा रहा। त एदे संगवारी हो, हमन अभी पहुंच गेन घर। अउ टाइम देखा, 8 बजने वाला हे, 10-5 मिनट बाकी हे। अउ एदे गणेशू ला हमन छोड़ के गे रहेन, है ना गणेशू? तो छोड़ दे रहेन घर म, एला रोटी बिही सब दे के गे रहेन। गणेशू, गणेशू। ये दिखाई देथे लंबा। रोटी ला तो कब ले खाए नहीं बेटी। खा ले, खा ले गणेशू, खा ले। तब थोड़ा से चेंज वेंज कर लेथन, हाथ मुँह धो लेथन, तो थोड़ा अच्छा लगही। ऐसे माथा पिरात हे। ये दे मिताइन अम्मा ह जोरे रिहिसे लड्डू अउ पूड़ी अउ बड़ा। अउ एती बर हे दे तुमा, अउ ये दे नींबू, अउ एमा हेवय का का हे अम्मा एमा? त ये दे एक ठो कोहड़ा, अउ ये हे जिमी कांदा, अउ एक, अउ एमे तीन ठो, ये तीनों ह तुमा ए, अउ ये ह रखिया ए, अउ ये हे नींबू। एखर अचार डालबो, अउ एखर बड़ी बनाबो, अउ एखरो बड़ी बनाबो, अउ एला खाबो सब्जी बना के। का करत हस गणेशू? कपड़ा लत्ता ल चाबत हस? ये देख। आज निकल गे रिहिसे बाहर मा, अपन देला निकाल के दे, अपन दरवाजा ल खोल के अउ ऊपर में से चघे रिहिसे हवय। सुबह कन पानी भरत रहेन त देखे हन, लेकिन उड़ा नहीं सकिसे, काहे के एखर पंख कट गे ना, तेखर ले। है ना गणेशू? दे, ला रसगुल्ला एक। ए दे, सुहाना मन घर ले एखर बर लाहेन भात। हम अभी गाँव ले आए त नहीं बनाए हन खाना। हमन खा पी के आहन त खाना नहीं बनाए हन, त ए दे सुहाना मन घर ले लाइस। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा और अपन मया दुलार इसने बनाए रखिया। और अभी तक जिन जिन मन हमार चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हा, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।